नमस्ते। महाराज, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। 200 एपिसोड पूरा होई गेआ जी अज्ज खबरें दी खबर। इक नमां एपिसोड। ते राती दे बज्जी गे न 9 ते अज्ज तरीक ऐ 11 अगस्त। ते सज्जनो, इ'यै लेहा मीटर खिच्चियै रक्खो ते बड़ी जल्दी 500 एपिसोड बी पूरा होई जाना। ते 200 एपिसोड दियां तुसें मतियां मतियां मुबारखां। ते थुआढ़े सैह्योग कन्नै गै अज्ज इत्थै पुज्जे आं अस। ते एह् प्रोग्राम जेह्ड़ा खबरें दी खबर ऐ, एह् पावर्ड बाय ऐ SR college of competition, जित्थै तुस KAS, IAS, कोई बी जेह्ड़ा कंपीटिटिव एग्जाम ऐ, ओह्दी त्यारी करने आस्तै बच्चें गी भेजी सकदे ओ। गांधीनगर दे बिच इं'दा अपना इंस्टीट्यूट ऐ, प्रवीण शर्मा होर इं'दे डायरैक्टर न। और मते सारे बच्चे ग्राएं पिंडें दे, शैह्रें दे इत्थै आंदे न। ते तुस बी इस केह्ड़े इंस्टीट्यूट दा चक्कर लाई लैओ ते बच्चें गी भेजो, भविष्य इत्थै सुरक्षित ऐ। ते चलने आं अग्गें, प्रोग्राम हून शुरू करने आं। कुछ खबरां पैह्लें तुसें गी सनाने आं ते ओह्दे बाद फिर इक वीडियो बी दसगे। ते खबर अज्ज एह् ऐ कि बारिश दा अलर्ट जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा ज़्यादा कीता गेआ। हून ऑरेंज अलर्ट जारी कीता ऐ, क्योंकि उप्पर सलाल दे डैम बी खु'ल्लने न डीसिल्टिंग आस्तै, ते बरखें दा इसलै सीजन चला दा ऐ। पिछले साल बी इ'यै दिन हे, हाड़ बड़े आए हे। ते अलर्ट जारी कीते दा ऐ कि दरियाएं दे कोल कोल लोक घट्ट जान। जमीनां रुढ़ा दियां न, चन्हां दे बिच ते बुरी तबाही होई दी ऐ ते पानी बधदा जा दा ऐ, इस करियै थोह्ड़ा जेहा अलर्ट र'वेओ। घरा बी बाह्र दिक्खी सोचियै गै निकलो जिसलै बरखा होऐ ते खास करियै प्हाड़ी इलाकें च लैंडस्लाइड दा बड़ा ज़्यादा खतरा बी ऐ जी। दूआ, झारखंड दे बिच प्रोटेस्ट चला दा स्टूडेंट्स दा, जंतर मंतर पर बी चलेआ। जंतर मंतर पर कोई नेशनल चैनल आह्ला बड़ा घट्ट लब्भेआ, पर झारखंड दे बिच मेला लग्गे दा, ओह् बी वैनां पुज्जी दियां न, होटल बुक होए दे न, बड़े बड़े एंकर जेह्ड़े न उत्थै बैठे दे न जी। अज्ज जम्मू दे बिच LOP Sunil Sharma होरें प्रैस कांफ्रेंस कीती ऐ। ओह् आखा दे कांग्रेस कैह्ली चुप्प ऐ? जंतर मंतर पर ते कांग्रेस बड़ा बोला दी, झारखंड च उं'दी अपनी सरकार ऐ। स्टूडेंट जेह्ड़े न ओह् विधानसभा घेरन गे न, उत्थै पानी चलेआ, लाठियां चलियां, बड़ी बुरी हालत होई ऐ। ते कांग्रेस चुप्प ऐ, कांग्रेस ते चुप्प ऐ, काकरोच जनता पार्टी बी चुप्प ऐ। उ'नें बी कुसै गी टाइफाइड होए दा, कुसै गी मलेरिया होए दा, गे ओह् बी निं हैन उत्थै। और जेह्ड़े गे हे उं'दे उत्थै हून लोकें उं'दे पर गै स्याही सुट्टी ओड़ी। उ'नें आखेआ इत्थै दूआ एजेंडा निं चलदा, इत्थै मुद्दा स्टूडेंट्स दा। ते साथियो, हून दिक्खने आं केह्ड़ा केह्ड़ा बंदा उ'नेंगी सपोर्ट करदा। लेकिन ओह् बी स्टूडेंट्स बैठे दे न धरने पर, प्रदर्शन करा दे न, मुद्दा उं'दा बी स्हेई ऐ, सरकार गी उं'दी बी गल्ल मन्नने गै पौनी ऐ। जि'यां जंतर मंतर पर मनोई, इ'यां उत्थै बी मनोनी चाहिदी ऐ। पर पार्टी पॉलिटिक्स दिक्खियै कम्म निं चलना चाहिदा। अगर मुद्दा स्टूडेंट्स दा ते फिर सारें गै साथ देना चाहिदा। ते चलो, तुसें गी इक वीडियो दस्सने आं जेह्ड़ा असें बनाए दा कि डिजिटल मार्केटिंग, अपना जेह्ड़ा तुं'दा कोई बी बिजनेस ऐ उसी प्रमोट करना ऐ, क्योंकि बपार बी करना भाई, डिजिटल इ'यां थोह्ड़ी चलदे न चैनल, एडवर्टाइजमेंट बड़ा जरूरी ऐ। अज्ज फ्ही दस्सन लग्गेआं तुसें वीडियो। ते जि'यां कल मिगी दो रिप्लाई आई दियां न, में चाह्न्नां कि आस्ता आस्ता कोई 50-60 बी औन, ताकि साढ़ा बी सर्कल चलै ते तुं'दा सैह्योग मिलदा र'वै। ते फिर रलियै चलागे कम्म अग्गें। जे 200 एपिसोड होआ ते फिर 500 धोड़ी बी चलगे। एह् दिक्खो पैह्लें तुस वीडियो। नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? इक गल्ल करनी ही। ओह् गल्ल एह् ऐ कि भाई डिजिटल जमाना ऐ, ते डिजिटल च तुसें दिक्खेआ गै होना कि मते सारे लोक जेह्ड़े न अपने अपने स्हाबा दा बिजनेस प्रमोट करदे न, ते तुस कैह्ली पिच्छे ओ? The news room 24 आवाज थुआढ़े कन्नै। तुसें अपना कोई बी तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ ओह्दा वीडियो बनाना ऐ, कुछ बी प्रमोट करना ऐ, साढ़े जेह्ड़े नंबर दित्ते न स्क्रीन पर, साइडें पर, इं'दे पर कंटैक्ट करो, अस तुं'दे कोल पुज्जी जागे। अग्गें बी ते प्रोग्राम लेइयै तुं'दे कोल आवा दे आं अस, सारे गै प्रोग्राम करियै तुसें गी दस्से न। हून अस चाह्न्ने आं कि थोह्ड़ा बपार बी कीता जा, बिजनेस, क्योंकि ओह् बड़ा जरूरी ऐ ते तुं'दा साथ एह्दे च चाहिदा चाहिदा। ते लओ फिर हून जल्दी कोला जल्दी इं'दे नंबरें पर करो काल, ते अस प्रमोट करगे तुसें गी, तुस प्रमोट करो सानू, क्योंकि मिलियै चलगे ते तां गै कम्म होना। ते जम्मू कश्मीर दे बिच अगर तुं'दा साथ सानू मिलै ते साढ़ा साथ तुसें गी मिलै, ते कन्नै कन्नै जम्मू कश्मीर बी विकसत होग ते बपार बी बधग। ठीक ऐ ना? करेओ महाराज फोन। ओह्दे बाद च हून तुसें गी सनाने आं इक चमोखा। एह् ओम प्रकाश शर्मा काका दमालिया कठुआ आह्ले भेजे दा ऐ। अग्गी उप्पर चलियै दिक्खेआ, मंगे दी निं मिलदी भिक्खेआ। अग्गी उप्पर चलियै दिक्खेआ, मंगे दी निं मिलदी भिक्खेआ। पैसा कोल ते सदा देआली, पैसा कोल ते सदा देआली, दुनिया शा में जीना सिक्खेआ। एह् चमुखे बी बड़े दमदार होंदे न, खास करियै डोगरी भाशा च ते बड़ी गैहराई आह्ली सट्ट करांदे न, पर लोक समझे न इ'नेंगी। एह् नमीं पीढ़ी गी दस्सने आस्तै न, जेह्ड़ी साढ़ी युवा पीढ़ी लेखकें दी ऐ, उ'नें इद्धर बी ध्यान देना चाहिदा। ओह्दे बाद साथियो, अज्ज दे साढ़े जेह्ड़े कवि, एह् तुस स्क्रीन दे उप्पर फोटो दिक्खा दे होंदे सारें दा, इक पूरा किट्ठा बनाए दा, एह्दे च विजय शर्मा ते काका दमालिया होर न, कठुए आह्ले। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर न, ओह्दे बाद च शिवम होर न, सूरज प्रकाश सूरज होर न ज्यौड़ियां आह्ले, ते नीरज शर्मा नन्नू जेह्ड़े न नगरोटे खानपुर आह्ले। एह् अज्ज दे साढ़े लखारी न, जिंदे आस्तै तुसें गीत रचना जिंदियां सनानियां। ते शुरुआत करने आं पैह्ले भगवान परशुराम इक पन्छान। भगवान परशुराम दे उप्पर विजय शर्मा होर जेह्ड़े बड़े अच्छे लेखक न कठुआ दे, उ'नें डोगरी च पूरा उं'दी कथा जेह्ड़ी ओह् लिखी दी ऐ और इसी एआई कन्नै कंपोज कीते दा ऐ ओम प्रकाश शर्मा काका दमालिया होरें। एह् सुनो तुस, भगवान परशुराम इक पन्छान, बहुत जबरदस्त चीज होई दी ऐ और इसी सुनियै ते इसी लाइक, शेयर ते कमेंट भी जरूर करेओ। परशुराम इक पन्छान, भृगु जी दे वंश च जम्मे पुत्तर महर्षि जमदग्नि। ब्रह्म ज्ञानी परम तेजस्वी साक्षात जियां अग्नि। महापराक्रमी ते वेद शास्त्र दा पूर्ण ज्ञान। तेज पुंज हे पति रेणुका दे पूर्ण पिता समान। बिच हिमाचल तपोवन इंदा कन्नै सुआतम त्रिखा। महर्षि ते राजर्षि सब मनदे इंदी इच्छा। सुषेण बसुमार विश्वासु ते लौके होए राम। जमदग्नि जी दे पुत्तरें गी आयो करचै प्रणाम। राम घरै च लौके हे भाएं, पर कम्म हे इंदे बड्डे। लौकी आयु बिच गै जाई कैलाश जमाए अड्डे। तपोभूमि च जाइयै कीते शिव शंकर प्रसन्न। दिव्यास्त्रे गी करी प्राप्त कीता जीवन धन। परशु शस्त्र करियै प्राप्त बनी गे परशुराम। दुष्टे दी हुन दिक्खो नींदर होन लगी पेई हराम। तदुं शा गै श्री परशुराम फिर पेआ हा इंदा नम। इंदे तेज दे अग्गें झुकदा केह् शैह्र केह् ग्राम। विप्र समाज दे मार्गदर्शक ज्ञानी ब्रह्म समान। दीनहीन ते दलितें दे उद्धारक परशुराम। जमदग्नि जी दे आश्रम दा हा दूर दूर प्रभाव। लोभ च राजा कार्तवीर्य ने कीता कम्म खराब। ऋषि दी गैर हाजरी दिक्खियै शैल तारेआ मौका। कामधेनु दी चोरी दा उस कम्म बनाया सौखा। काफी कोशिश कीती पर जद राजा होआ लाचार। महर्षि जमदग्नि उप्पर आखर कीता वार। परशुराम परतोए घर जदूं करियै घोर तपस्या। पिता जी दी हत्या दा सारा हाल हा लोकें दस्सेआ। क्रोध च होइयै लाल बधी गे परशुराम जी अगरे। राजा कार्तवीर्य दे हे लक्खां योद्धे तगड़े। कल्ल-मकल्ल कीती सारी सेना लहू लुहान। सहस्रबाहु दा बध कीता ते भन्नेआ शैल गमान। छाती कुट्टी-कुट्टी दिंदी माता सती दुहाई। कीती परशुराम जी ने दुष्टें दी खूब सफाई। कीता हा वरलाप गलांदे सती ने इक्की बारी। दुष्टें दा बध उन्ना गै कीता गिनियै बारी-बारी। मुंडियां शैल लुहाइयै कीता माता दा सम्मान। अपनी शक्ति कन्नै दित्ता पिता गी जीवन दान। महिष्मती नगरी बिच कीता पुत्तरें समेत विनाश। नर्मदा नदी दे कंठे होआ सुखें दा इक प्रकाश। राजा कार्तवीर्य दा बध होई गेदा हा मता जरूरी। दत्तात्रेय शा वर पाइयै ओह् फिरदा हा मगरूरी। नष्ट भ्रष्ट सब करियै हा राजा दा भन्नेआ गमान। महर्षि कश्यप गी कीता ओह् राजपाठ सब दान। महेंद्र पर्वत उप्पर दुरी गे मुड़ियै करन तपस्या। ग्रंथें दी एह् गाथा जेह्दा सार तुसें गी दस्सेआ। लेइयै परसा कीता हा दुष्टें दा कम्म तमाम। तुंदे चरणें परशुराम जी दा र'वा रुकना। ओह्दे बाद च इक किरण न्हेरा पांदी, इक बूंद मोती बनांदी। एह् रचना ऐ ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया हुंदी, AI कन्नै कंपोज होई दी ऐ। एह् बी सुनो तुस, बड़े मजेदार ऐ। इक किरण न्हेरा मटांदी, इक बूंद मोती बनांदी, इक जीभ कौल दिंदी, सच्चे झूठे बोल दिंदी। इक प्यो दे चाचे सो, नच्ची टप्पी मूंढे बाऊ। इक मां साईं होर निं होंदा, बिजन दे निं शैल बझोंदा। इक अक्खीं सच्चा गुरु दिक्खे, सभनें गी ओह् बछड़े मित्थै। इक म्हीने होंदा महाभारत, रिश्तें दे बिच कत्लो गारत। नभाया। माह्नू गी जीना सखाया। इक रावण ने सीता चुक्की, बैंश मकाइयै गेआ ओह् मुक्की। इक मोर मुकुट ने चक्र चलाया, पापें दा कण कण मटाया। इक बारी फ्ही भारत जाओ, आइयै साढ़े स्वर्ग बनाओ। इक तुं'दे शा कि'यां जरोई, भारत च धर्म दी हानि होई। इक कीता वायदा नेईं भला, इक बारी तुस भारत आओ, इक बारी तुस धरती आओ। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर, उं'दा इक गीत ऐ जम्मू शैह्र दिक्खी लै, बहुत अच्छा गीत ऐ और बहुत जम्मू दी उ'नें बारे च पूरा लिखे दा ऐ और कंपोजिशन बी बड़ी अच्छी होई दी ऐ। ते सुनो तुस, एह्दा बी मजा लैओ। आ गोरिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै, आ रानिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै, शैह्र दिक्खी लै, कन्नै नैह्र दिक्खी लै। आ गोरिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै, आ रानिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै। शैह्रें बजारें मती रौनक ऐ लग्गी दी, सूट पाई नमें लोकें टौर ऐ कड्ढी दी। फैशनै दी इत्थै नमीं गल्ल सिक्खी लै। आ गोरिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै, आ रानिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै। चुल्लैर दी ठंडी ठंडी ब्हा तवी कंढै नी, सैल्फी खिच्च लेई नूडल खंदी खंदी नी, दिलै दा मोए साढ़ा हाल पुच्छी लै। आ गोरिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै, आ रानिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै। बावे आह्ली मां दा बड़ा अजब नजारा, नित्त नित्त लांदे भगत मां दा जयकारा। मां दे दरबार जाइयै चल मत्था टेकी लै। आ गोरिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै, आ रानिये तूं जम्मू शैह्र दिक्खी लै। राजमा ते चौल रीजन जोगर दे खास। इक बारी तू बी मल्ली सुआद चक्खी लै। आ गोरिये तू जम्मू। ओह्दे बाद साथियो, जि'यां तुसें अग्गें सनाने आं, शिवम होर, शिवम होर लिखदे निक्का न, पर लिखदे बड़ा अच्छा न। इ'नें कुड़ियां ते चिड़ियां, उं'दा वर्णन कि'यां कीते दा ऐ। ते छोटी हारी ऐ, लेकिन बड़ी धमाकेदार चीज लिखदे न, गैहराई आह्ली। ते सुनो तुस। खु'ल्ला असमान दिक्खियै जि'यां थम्हांदी निं चिड़ियां, फंघ खलारियै उं'दे आंगर उड्डना चांह्दी न कुड़ियां। रक्खो मेद पुत्तरा आंगर, हौसला थोह्ड़ा देइयै दिक्खो। सुखने गी सच्च दिक्खो फिर, कि'यां करी जांदी न कुड़ियां। कैह्ली लोक आइयै दलासा दिंदे, जेकर कुड़ी जम्मी लै कोई। मुड़ें कोला केह्ड़ी गल्ला दस्सो, अज्जकल घट्ट होंदियां न कुड़ियां। भार समझियै टुरदे रेह्, आखन बगाना गैह्ना धियां। मगर पूरी उमर अपने हत्थें, दो घर रेहियां सांभदियां कुड़ियां। जमाने दी रीसो रीसी च कुड़ियें बी बड़ी चढ़ी हिस्सा लैता। कुतै ज्हाज डुआए इ'नें, कुतै चन्न तक्कर जाई पुज्जियां कुड़ियां। फर्क कुड़ी मुड़े च करना, अज्जकल सोच परानी शुभम। फिर कैह्ली नक्क मूंह चाढ़दियां, जेल्लै कुड़ियें गी जमदियां कुड़ियां। सूरज प्रकाश सूरज होर जेह्ड़े ज्यौड़ियें दे रौह्ने आह्ले न, उं'दा इक गीत ऐ कि जमाना बड़ा खराब ऐ। अज्ज दे हालात पर उ'नें लिखे दा, बहुत अच्छा गीत ऐ। लो, हून सुनो तुस गीत, जमाना एह् खराब लग्गे। अज्ज कौन कुसै गी समझा, जमाना एह् खराब लग्गेआ। बक्खो बक्ख टुरदे पुत्तर धियां मां, जमाना एह् खराब लग्गेआ। अज्ज कौन कुसै गी समझा, जमाना एह् खराब लग्गेआ। बक्खो बक्ख टुरदे पुत्तर धियां मां, जमाना एह् खराब लग्गेआ। सभनें बोझे च गै फोन ऐ पाए दा, कोई गल्ल निं करदा ओह् कन्नै कन्नै लाए दा। सभनें बोझे च गै फोन ऐ पाए दा, कोई गल्ल निं करदा ओह् कन्नै कन्नै लाए दा। कनेही लग्गी गेई गरक जानी बा, जमाना एह् खराब लग्गेआ। अज्ज कौन कुसै गी समझा, जमाना एह् खराब लग्गेआ। कोई उद्धर गप्पां ला दा, कोई इद्धर गप्पां ला दा, कोई उद्धर गप्पां ला दा, कोई इद्धर गप्पां ला दा। पढ़ा लिखा जागत बी बर्बाद होई जा दा, पढ़ा लिखा जागत बी बर्बाद होई जा दा। जे ठाको घर पेई जंदा फा, जमाना एह् खराब लग्गेआ। अज्ज कौन कुसै गी समझा, जमाना एह् खराब लग्गेआ। मते बारी ठाको ते खड़मल्ली घर च पौंदी ऐ, मते बारी ठाको ते खड़मल्ली घर च पौंदी ऐ। मुड़े गी ठाको कुड़ी खाने गी पौंदी ऐ, मुड़े गी ठाको कुड़ी खाने गी पौंदी ऐ। दिनों दिन घर दा खर्च बधी जा, जमाना एह् खराब लग्गेआ। अज्ज कौन कुसै गी समझा, जमाना एह् खराब लग्गेआ। फोनै च रमाइयै घर च चु'ल्ल चौका भुल्ली जाग, फोनै च रमाइयै घर च चु'ल्ल चौका भुल्ली जाग। चु'ल्ले उप्पर पेदा सड़ी जंदा ऐ सब्जी साग, चु'ल्ले उप्पर पेदा सड़ी जंदा ऐ सब्जी साग। गल्लां करी करी गड़ाके लाई जा, जमाना ऐ खराब लग्गेआ अज्ज। कौन कुसै गी समझा, जमाना ऐ खराब लग्गेआ। बक्खो बक्ख टुरदे पुत्तर धियां मां, जमाना ऐ खराब लग्गेआ। बक्खो बक्ख टुरदे पुत्तर धियां मां, जमाना ऐ खराब लग्गेआ, जमाना ऐ खराब लग्गेआ, जमाना ऐ खराब लग्गेआ। ओह्दे बाद च नीरज शर्मा नन्नू होर नगरोटे आह्ले, उ'नें इक गीत लिखे दा ऐ, तेरा सूट गोरिये। एआई कन्नै कंपोज होए दा, बहुत अच्छा गीत लखोए दा, सुनो तुस, एह्दा मजा लैओ फिर एह्दा बी। तेरा सूट गोरिये काला नी, तक्की जिसी स्याले जिंद फकोंदी दिन सोए दे। छोरुए गी पाई जंदा पाला नी। जुल्फें चा उंगल पाई रक्खनी, गले च तेरे माला नी, रहियें गी रास्ते लानी, मोरें गी पाल सखानी ऐ। धक धक बंद होई गेदी जिस दिलै दी, तू तक्के ते मारदा छाला नी। खानपुरिया लिखदा गीत तेरे पर होई पिया सुखाला नी। तेरा सूट गोरिये काला नी, स्याले जिंद फकोंदी दिन सोए दे। छोरुएं गी पाई जंदा पाला नी। ते एह् साढ़े अज्ज दे लखारी जिंदे तुसें सुने। ते हून चलने आं अग्गें अस, जेह्ड़ी साढ़ी बूस्टर डोज न, साढ़े जेह्ड़े सज्जन बेली टब्बर साढ़ा, भैनां भ्राऽ जेह्ड़े कमेंट्स करदे न। डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले, ओह् लिखा दे न कि आशु जसवाल दी कविता कमाल दी ही, और लिखा दे न कि अच्छा लिख, अग्गें बढ़दा रहो, ते काका हुंदा ते आखा दे धमाल जारी गै जारी ऐ। ओह्दे बलदेव राज होर लिखा दे जय डुग्गर, पवन शर्मा होर लिखा दे न कि तुस जेह्ड़ा बी प्रोग्राम करदे ओ डोगरी भाशा दा जां कुसै बी कल्चर दा, ओह् पूरा इक नालेज भरोचा होंदा और मन खुश होई जंदा प्रोग्राम दिक्खियै। धन्नवाद जी। गुलशन भारद्वाज ने, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, ओह् लिखा दे न कि आरती बड़ी अच्छी लग्गी कल जेह्ड़ी तुसें सनाई, और ओह्दे बाद च बाकी दियां रचनां बी बड़ियां बधिया हियां। बालकृष्ण होर ने, ओह् लिखा दे जय डुग्गर जय डोगरी। एस सिंह होर ने आखा दे बपारी सुत्ते दा ऐ, परेड मंडी दी जगह जेएमसी दे अंदर जाइयै दफ्तर उं'दे मंडी लानी चाहिदी, फिर गै गल्ल सुनोनी। संजय कुमार होर लिखा दे न कि में बी अपनी अटैंडेंस लाई लेई ऐ। मीटर सारे खिच्चियै रक्खे दा, मीटर दे बारे च बड़े कमेंट न, केइयें होर बी स्हाबा दे कमेंट कीते दे न, सारे गै पढ़ने आं, लेकिन मीटर दी गल्ल जिसलै चलदी ऐ ते मीटर खिच्चियै गै रक्खो ते फिर कम्म चलदा। ओह्दे बाद च मुरली मनोहर शर्मा होर ने, ओह् लिखा दे न कि आरती बड़ी सुंदर ही ते प्रोग्राम हून केबीसी बी शुरू होई गेआ सोनी टीवी पर, लेकिन असें उसी छड्डियै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं, क्योंकि हून असें 9 बजे थुआढ़े आह्ले प्रोग्राम गी अपनाई लेदा, उसी अस बाद च बी दिक्खी सकने आं। धन्नवाद महाराज थुआढ़ा हौसला बधाने आस्तै। ओह्दे बाद च विजय गुप्ता होर लिखा दे न कि तुं'दियां खबरां सुनने आं, प्रोग्राम दिक्खने आं, मजा आई जंदा, तुं'दा इक बक्खरा गै स्टाइल ऐ। धन्नवाद जी। और विजय सिंह ठाकुर ने आखा दे, सर, अस मछेड़ी च आं ते असें उत्थूं मीटर खिच्चियै रक्खे दा। धन्नवाद थुआढ़ा बी महाराज। वेद शर्मा होर ने, फौजी, डोगरा रेजिमेंट तो रिटायर न, ओह् लिखा दे 200 एपिसोड होने दी बधाई, उ'नें एडवांस गै देई ओड़ी सानूं। कमल चौधरी होर ने आखा दे शो तुं'दा बड़ा बधिया लगदा ऐ। शमशेर चंद हंतल होर ने, ओह् लिखा दे कि प्रोग्राम बढ़िया जा दा और 200 एपिसोड दी तुसेंगी बधाई होए। बलदेव राज, श्याम लाल, रामपाल, प्रीतम लाल, सिकंदर कुमार, रमेश चंद्र, ओह् लिखा दे डोगरी शैल बोलदे ओ, 200 एपिसोड तुं'दा पूरा होआ, एडवांस च तुहानू मुबारखां न। और जय डुग्गर जय डोगरी। हरजीत कुमार इच्छर होर न, ओह् लिखा दे न कि, हरजीत कुमार इच्छर होर लिखा दे न, जय डुग्गर जय डोगरी। नरेश कुमार शर्मा आखा दे मीटर ते खिच्चियै रक्खे दा असें बी, पैह्लें थोह्ड़े ढिल्ले पेई गेदे, हून असें खिच्ची लेआ। सुरेंद्र बड़गोत्रा होर ने, ओह्दे बाद च रमेश चंद्र होर ने, हरदीप सिंह लंगे होर लिखा दे न कि मीटर है केह्ड़ा जेह्ड़ा खिच्चना ऐ? उ'ऐ मीटर ऐ, शेयर करना, लाइक करना, कमेंट्स करना और अपने दोस्तें सारे सर्कल दे बिच प्रोग्राम गी शेयर करना ते मीटर खचोई गेआ। राम सैनी काला होर ने लिखा दे कि शर्मा जी, जिंदे बिजली दे मीटर जेह्ड़े न, ओह् अग्गें डैड्ड पेदे न, इसलै बिल बड़े ज्यादा आवा दे। अशोक कुमार होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" गगनदीप सलगोत्रा होर लिखा दे न, "बिजली सिंगल लाइन पर चला दी, मीटर कि'यां खिच्ची?" यशपाल होर लिखा दे न, "बहुत बधिया लगदा तुं'दा शो, जै डुग्गर, जै डोगरी।" रमन दत्ता होर लिखा दे न कि परेड मंडी जेह्ड़ी ऐ, बड़ी शैल मंडी बननी ऐ, लेकिन इंतजार करने पौना, अगर सुविधा लैनी ऐ ते फिर सब कुछ त्यागने ते पौंदा गै। इं'दा अपना तर्क ऐ। बाबू राम भगत मनेयार होर न, ओह् लिखा दे, "मुबारखां, मां बोली दी सेवा करा दे ओ, बड़ा अच्छा लगदा।" धन्नवाद जी। हरजीत बिंदु होर लिखा दे न कि डेली वेजरें दे बारे च बी गल्ल करो, उ'नेंगी पक्का करने दी। बिल्कुल जी, उं'दे पर बी शो करगे अस। केवल कृष्ण होर, उ'नें नंबर चाहिदा, में नंबर भेजी ओड़ेआ अपना। मनोहर लाल होर लिखा दे न कि अच्छा, इं'दा कोई मुद्दा, में इ'नें आखेआ तुस भेजो, स्कूली बच्चें दा घोरड़ी च कोई मसला ऐ, तुस अगर वीडियो ऐ ते मिगी भेजो डिटेल कन्नै, में कल उसी चलांगा खबर गी। लाल चंद होर लिखा दे न कि एसपीओ आईटीआई दी लिस्ट अजें जारी निं होई, उसदे बारे च बी दस्सेओ, पता करियै दसगे महाराज। नारायण दत्त त्रिपाठी होर लिखा दे न, "बधिया शो ऐ थुआढ़ा।" अश्विनी चौधरी होर लिखा दे न, "डेली वेजर पर शो बनाओ।" बिल्कुल बनागे जी। राकेश शर्मा होर लिखा दे न, उ'नें बी नंबर चाहिदा, में नंबर भेजी ओड़ेआ। सैनी रजिंदर होर न, ओह् लिखा दे कि उ'नें बी नंबर चाहिदा, उ'नें बी में नंबर भेजेआ। और राकेश हुंदा नंबर बी असें अपने ग्रुप च ऐड करी लेआ, उ'नें अपना नंबर भेजे दा हा। श्याम लाल, प्रीतम कुमार, भूपिंदर सिंह, पवन कुमार, रविकांत होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" और रविकांत होर लिखा दे न कि महेशपुरा मंडी ते मैडिकल कालेज दी हालत बड़ी खस्ता होई दी, जीएमसी गी बी दिक्खना चाहिदा। महेशपुरा आह्ली मंडी चा पैदल निकलना मुश्कल होई गेदा। अशोक लंगर होर लिखा दे न, "बड़ा अच्छा शो लगदा थुआढ़ा।" सुखचैन सिंह होर लिखा दे न कि अस कोर्ट च जागे, जेह्ड़ा एग्रीकल्चर डिपार्टमेंट स्काड आह्ला पैसा जेह्ड़ा फसे दा, ओह् नेईं देआ दे हैन। प्रभदेव सिंह होर लिखा दे न, "जम्मू स्टेट दे बाद मंत्री बी इ'नेंगी गै बनाओ।" कृष्ण सिंह चनियाल होर लिखा दे न, "पैह्लें मीटर हे, फिर स्मार्ट मीटर आए, फिर प्रीपेड मीटर आए, हून अग्गें पता निं केह्ड़े केह्ड़े आने। उं'दा कोई पता निं, पर साढ़े आह्ला मीटर तुस खिच्चियै रक्खेओ महाराज।" ओह्दे बाद च राकेश शर्मा होर लिखा दे, "मौसम ठीक ऐ, सुहावना होई गेदा ऐ, एसी बंद होई गेदे न ते मीटर स्लो ऐ।" ते मीटर तेज करी लैओ महाराज प्रोग्राम आह्ला। मनोहर मंसूरिया होर न, यशपाल होर न, बोधराज होर न, राम प्रकाश होर न, भोला राम होर न, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा।" कृष्ण सिंह संब्याल होर न, ओह् लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी, तुं'दा स्टाइल बड़ा अच्छा ऐ डोगरी बोलने दा, धन्नवाद जी।" दलीप कुमार खजूरिया होर न, ओह् लिखा दे, "नमस्ते।" दर्शन कुमार, वंश शर्मा उप्पल, सुनील गुप्ता, नरेश सिंह लिखा दे न कि "बढ़िया शो ऐ, जै डुग्गर, जै डोगरी।" दविंदर सिंह दलजीत, साढ़े सरदार साहब इसलै आसाम च बैठे दे न, ओह् लिखा दे न कि "जम्मू दा कोई बाली बारस नेईं ऐ इत्थै, सब रुट्टियां सेकन औंदे न।" गल्ल तुं'दी बी स्हेई ऐ भाई जी। अश्विनी कुमार होर लिखा दे न कि "बिजली गै निं आवा दी साढ़े केईं केईं दिनें दी, ते मीटर कुत्थूं खिच्चना ऐ?" ओह्दे बाद च सुधाकर शर्मा होर न, केवल बर्मन, डायमंड सूई होर न, ओह्दे बाद च डायमंड बुर्जन ते सतवीर शर्मा होर लिखा दे न कि "अस मछेड़ी तू प्रोग्राम दिक्खने आं ते उत्थूं गै मीटर थुआढ़ा खिच्चा दे आं।" मछेड़ी साढ़े दर्शक काफी न, मिगी लाया साहब। रशपाल पंडित होर न, नमन भगत होर न, पवन बड़ू होर न, सुमित उप्पल, सुरेंद्र कुमार, बरिंदर सिंह कटोच होर न, बरिंदर सिंह न, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" खजूर सिंह ठाकुर होर न, ओह् बी लिखा दे न कि "प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा।" खजूर सिंह जी, तुसें बड़ा चिर होई गेआ रचना भेजे दे, भेजो कोई अपनी। विजय कुमार होर न, संजू पंडित होर न, कमल नेत्र होर न, सुनील कुमार होर न, ओह्दे बाद च उज्जवल सिंह होर न, विजय सिंह होर न, सन्नी शर्मा न, मोहम्मद शफी न, कुलवंत सिंह न, राकेश गुप्ता ऐ, रणवीर जम्वाल न, राज शर्मा होर न, सुखदेव शर्मा न, अल्ताफ होर न, ओह्दे बाद च डाक्टर नासिर चौधरी होर न, लिखा दे न कि "डोगरी भाशा आस्तै बड़ा अच्छा कम्म करा दे, बड़ा अच्छा लगदा।" और बाकी लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" कुलदीप शर्मा होर न, रोमी शर्मा न, अमित सिंह भाऊ होर न, जगदीश कुमार होर न, गुरदास राधे होर लिखा दे न, "200 एपिसोड होने दी एडवांस च मुबारखां।" सुरेश शर्मा, श्याम लाल होर लिखा दे न कि "साढ़ा बी नाम कुतै पढ़ी लै करो।" तुस कमेंट करो, में कोई निं छड्डदा होंदा, में नांऽ सारें दे पढ़ना होन्ना शाम गी। ओह्दे बाद च रमन दत्ता होर लिखा दे न कि "गट्टू उप्पर बी कोई शो करो, गट्टू बड़ा ज्यादा बिका दा, एह्दे कन्नै लोकें गी बड़ी दिक्कत ऐ।" अस करा दे आं बिच बिच, लेकिन कल बी करगे अस। ओम प्रकाश भगत होर न, कुलदीप शर्मा न, अविनाश होर न, अमित शर्मा न, अनिल शर्मा न, ओह्दे बाद च मोहन लाल सिंह होर न, मोहन लाल शर्मा होर, ओह्दे बाद मोहन सिंह होर न, एह् बी सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" ओह्दे बाद सतीश शर्मा न, हंसराज शर्मा न, अजीत शर्मा, बलवीर सिंह बलवीर, ओह्दे बाद विजय चिप, रवि त्रिपाठी होर न, ओह्दे बाद च शिव खजूरिया होर आखा दे, "अस किश ढिल्ले पेई गेदे, पर हून असें मीटर खिच्चन लगे।" स्टार्ट कोला गै खिच्चियै रक्खो माराज, ढिल्ले कैह्ली पौना तुसें? ओह्दे बाद मोहन लाल होर न, गुरदास होर न, पवन सिंह होर न, भारत चंद अंतल होर न, अश्विनी शर्मा न, कुलवीर सिंह, हुकुम सिंह, अशोक चिब होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, तुं'दा प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ।" ओह्दे बाद च रवि त्रिपाठी होर न, ओह् बी लिखा दे न कि "डोगरी भाशा बड़ी अच्छी लगदी ऐ, मिट्ठी भाशा, बड़ा मजा आंदा सुनने।" ओह्दे बाद च हंसराज शर्मा होर न, ओह्दे बाद सतपाल होर न, राकेश पादा होर न, कुलदीप शर्मा न, कुलदीप सिंह न, बॉबी वर्मा न, जरनैल ठाकुर न, संजू शर्मा न, राजेंद्र जम्वाल, श्याम लाल डोगरा, अजय कुमार भगत, विजय सिंह, संपूर्ण सिंह मन्हास, एडवोकेट साहब साढ़े, ओह् आखा दे न कि स्कैड बैंक आह्ला मसला बी चुक्को। बिल्कुल, बिच बिच चुक्कने आं मन्हास साहब अस, लेकिन फिर बी इसी कंटिन्यू करगे अस, क्योंकि मते सारे लोकें दा पैसा स्काड दे बिच डुब्बे दा, अजें धोड़ी थ्होएआ निं ऐ। ते बाकी सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" ओह्दे बाद च राज वर्मा होर न, विजय सिंह होर न, अयोध्या नाथ न, चरणजीत भगत न, अशोक कुमार न, गारी चौधरी होर न, दीप खजूरिया न, अभिनंदन भारद्वाज न, अशोक शर्मा न, ओम शांति होर न, ओम शर्मा होर न, सन्नी मल्होत्रा होर, एह् सब लिखा दे न, 200 एपिसोड पूरा होने दी एडवांस मुबारक। और प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ, इ'यै लेहा मीटर तुस बी खिच्चियै रक्खो। मीटर तुस सारे खिच्चगे ते फिर गै चलना। पर अज्ज में चाह्न्नां कि मीटर ज़्यादा खचोए, कमेंट चाहे 400 बी औग, में सारा गै इक प्रोग्राम च पढ़ना, पेंडिंग कोई निं रक्खना। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। ते साथियो, एह् प्रोग्राम हा जेह्ड़ा, एह् पावर्ड बाय हा SR college of competitions. एह्दा गांधीनगर च ऑफिस ऐ। अपने बच्चें दे भविष्य आस्तै, सुनैह्रे भविष्य आस्तै अगर अफसर बनाने न, इस केह्ड़ी अकैडमी च तुस बच्चें गी कोचिंग जरूर दिलाओ। धन्नवाद।